जय लक्ष्मी माता, जय लक्ष्मी माता। ए मेरी माता राणी, भेज दे दो चार गाहक। आज तो बस लाइन टूटने ना दिए। ये देखी, ए माता, यू दाड़ा आला गाहक ना भेजे, ना तो मैं मारया जाऊंगा। यू दाड़ा आला ना भेजिए, कोई खड़्या गाहक भेज, खड़्या। लाला जी, राम राम। हाँ, राम राम भाई, राम राम। एक बात है भाई, तन्ने देख के तो मैं कति हरया भरया हो जा सूं। अच्छा? हरया भरया तो हो लाला जी, पर की तो लक्ष्मी चल रही आण लाग री तेरे बारणे। एक बात है जागे, तू मजाक बहुत करे सै। अरे तेरी या मजाक करने की आदत कद जावेगी? इब इस मुंह तै फूट भी ले, के लेणा सै? बीड़ी लेण आया हूँ, बंडल दे दे, और म्हारा हवेली टेकण आऊं था। अरे ओ, अरे हवेली भी टेक लिए, पहली हवेली टेकण जोगा तो हो जा। एक बात है, तू रंडुआ आदमी है, तेरी तै पांच ईंट धरी जाएगी, इतण माड़ा सै। बस रे लाला जी, पांच ईंट तक है तेरी, मेरी क्यों तक है? अगर तू तोळा बीड़ी माचिस दे, मन्ने घरां भी काम है। आ ले ले, मन्ने कुणसा तू बांध के बिठा रखा सै, अंडाणी। ले। अरे सुणी, सुणी, अरे पीसे तो दे जा, उधार मड़। लिख लिए इन्ने खाते में। सुण रे, लिख लिए भला खाते में। बात सुण लाला जी, इन्ने तू खाते में लिख लिए। अरे ओ खाताधारी, सारी उम्र खाते में लिखवांदा रहेगा और कदे पूरे भी पाड़ेगा? लाला जी, एक बात बता, आए साल तो तेरा हिसाब करण लाग रहा मैं, रुपया रख्या हस्ती को? अरे, अरे, ओ मेरे लोग, तू राखता तो कोन्या, फिर तड़की तड़क उधाड़ में लेण आ गया, या कोई अच्छी बात है भाई? लाला जी, खाली हाथ तो कोन्या जांदा, सामान तो बिकेगा तेरा। अर पीस्यां का इसा है, आज नहीं तो काल तेरे आ जाएंगे। अरे ओ भाई जागे, अरे क्यों मेरा तड़की तड़क दिमाग खराब करे जाता है? लाला जी, तू सिर पर पंखा चलाए रख्या कर जाड्यां में भी, सारी हाण गर्म रहवै सै। हाँ, तू तो चाहवै न्यू सै, बेसुधे किते के, अक लाला निमोनिया होके मर जा, हैं? और मेरी उधार बंद खत्म हो जा, हैं? गोबर खाने पे जा, हैं? बेसुधे किते के, सारी दुकान का नाश कर दिया। अरे सुरते, अरे आड़ै आइए भाई एक बार, आजा, तेरे तै काम है एक। राम राम सरपंच साहब, के कहो थे? राम राम भाई, राम राम। भाई कहूँ के था, जो अपना प्रौढ़ शिक्षा केंद्र पहला बंद नहीं हो गया था, वो चालू करवा दिया है। अर इब तन्ने मुनादी देणी है गाम में, अक जितने भी गाम के बड़े बुजुर्ग हैं जो पढ़ना चाहवे हैं, तो सारे शाम ने उड़े पहुंच जावेंगे। अर नई मैडम आवेगी आज, ठीक है नी? सारा गाम में मुनादी करवा दिया जाएगा या। ठीक है सरपंच साहब। ठीक है भाई, चाल तू। ये तो काम बढ़िया करवा दिया सरपंच साहब। और न्यू है, बुढ़िया ने भी हक पढ़न का भाई, जो पहला वंचित रह गए नी, कम तै कम इस बहाने सांझ ने पढ़ लेंगे, काम धंधा तै निमट के अपना, और शाम ने चले जावेंगे शाम ने। सही कहा या बात तू। ये बाजे बाजे के तो गुच्छे ना दे मशीन में। हाँ? तक तक करके काम चला लेगा। भाई, सरकार ने नुए सोची है। हाँ। अक भाई, कम तै कम अपने साइन तो करने सीख जावेंगे। बिल्कुल, बिल्कुल। मशीन में गुठियां दे नहीं उनके। हाँ, हाँ, दिक्कतबाजी हो जावे है। आजकल सारा सौदा डिजिटल हो रहा है। सुनो, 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 भाइयों और भाभियों, काकी और ताइयों, गाम में जो बूढ़ा का स्कूल बंद हो गया था, वो हटके फेर चालू हो गया है। इबकै मास्टर की जगह मास्टरनी आ रही सै, और सारे नहा धो के तैयार हो जियो, कदे उड़ै बांस ठा दियो। मास्टर की जगह मास्टरनी आ रही सै। अच्छा, ये तो काम चल जाओगा। मास्टर पढ़ाया कम करदा, मारया ज्यादा करदा। इब लागेगा मास्टरनी धोरै जी। ठीक सै, ठीक सै, सांझ नै नहा धो के आ जिए। अरे नहा धो के आऊंगा, मैं बंदड़िया ढाल तैयार हो के आऊंगा, जब जांदे माला नी घाल दे तो। अरे डट जा, तेरे तो घर के तेरे ढंग तै रोटी भी ना घालते। अर तू कह माला घलवाण की, तेरे तो पर्चे दब लिए। किसका के दबला, मन्ने बताओ। मैं काटूंगा 2 मिनट में। इसके सपने दब लिए, इसके काट दे ना। सपने दब रहे हैं? क्यों मजाक करे है? साची साची बता दे ना, के बात सै? अरे you P रहा है दारू, तन्ने नहीं कहेगा बेरा। अरे यू कर रहा बकवास, तड़के तड़क दारू पी रहा, करण लाग रहा बकवास है। अरे यो तो बकवास कर रहा भाई, मैं दारू ना पी रहा। अरे यो बोल रहा झूठ है। अरे यो देखा मैडम के सपने, जो इसके कदे पूरे ना होते। अरे कौन सी मैडम है? हाँ? बताओ। अरे गांव में नई मैडम आवे सै पढ़ाने, वो भी सांझ ने। अच्छा रे, मन्ने भी हाजिरी लगानी पड़ेगी। देखा, लाग गया नी कुत्ते ढाल लार टपकाने। अरे भाई, इसमें तो मैं मैडम तो बनना, स्कूल में जाके मैडम के दर्शन तो कर लूंगा। ठीक सै तो भाई, तम भी आ जियो नहा धो के। अरे ओ, मकोड़े बण के मुंह के, क्यां की पंचायत कर रह्या सै तू आड़ै? लाला जी, तू भी आ जाइए नहा धो के, तेरे में बांस उठी रहा सै। ए जी, बेसुरा किते का, एक दिन में छह बै न्हाऊं सूं, अर वो भी गरम पानी तै। तेरी की तरियां कोना, कच्छा बे का झूठ बोलते। अरे मैं तो अपना कच्छा भी कूलर ढा के सुखाया करूं, ताकि कच्छा भी ठंडा रहे और शरीर भी ठंडा रहे। हैं? देखी? लाला जी, राम राम। हाँ, राम राम कोच साहब, राम राम। ये लंगड़ ठावे कड़े भाज रहे हो? इतनी बेरा सै कोच साहब, लोग उधारी देण का नाम ही नहीं लेंदे। ले जाए और फिर आंख दिखावे। अच्छा। हाँ। वो तो आ जाएंगे, वार सवेरे आ जाएंगे। फिर नू तो भाज कड़े कड़े रहे हो? अरे के भाजना था कोच साहब, तड़की तड़क चौकीदार रुक्के मार रह्या था। हाँ? एक बैंची आवे, बैंची आवे पढ़ाण खातर। अच्छा। बुढ़ापे में हम तारा सिंह बनेंगे। राम राम जी। राम राम। वो मेरे को एड्रेस पूछना है। एड्रेस? जी। हाँ, चल। हाँ? बड़ी दुकान में चल। दुकान का? अरे, मेरे को स्कूल का एड्रेस पूछना है। अच्छा, अच्छा, स्कूल का एड्रेस। स्कूल का एड्रेस, सरकारी स्कूल का? हाँ, हाँ, उस स्कूल का नाम है वो, क्या कहते हैं उसको? वो फ्रॉड स्कूल वाला? हाँ। हाँ जी, हाँ जी, फ्रॉड स्कूल का एड्रेस। कहाँ पे है जी वो स्कूल? एक बताओ मैडम जी। जी। आप म्हारे गाम में पढ़ाण आए सो, अक माड़ी सी वीडियो खोलोगे? ना ना जी, पढ़ाणे आई सूं। अच्छा, अच्छा, मजाक कर रहा था। हाँ, कोई बात ना, मजाक भी जायज होया करे। एक बात बताओ, मेरे बरगे भी आ जाए? हाँ, हाँ, आप भी आ सकते हो पढ़ण ताई। लाला जी, वो बुढ़िया ती है तो छे। अर बुढ़िया में आओ आप भी। इतनी मने कती मूड खलाड़ा, ले जा तू अपने घरां। और बता दे इसका सारा एड्रेस। ठीक है, ठीक है, बता दूंगा। सुनो, वो स्कूल है फ्रॉड स्कूल है, फ्रॉड पब्लिक स्कूल है। आप यहाँ से जाओगे ना तो लेफ्ट टर्न करके ना राइट में सीधे चले जाइयो। ठीक है? ठीक है जी, ठीक है, धन्यवाद। अच्छा जी, राम राम। जी, जी। आई बात। राम राम जी सारा ने। राम राम जी, राम राम। मैडम, तेरी दो दो है। जी, मैं आपकी हूँ नई मास्टरनी, और मेरा नाम है स्वीटी। हाय, स्वीटी। बहुत मीठा नाम है जी, बहुत दिनों बाद सुना जी। अरे ओ कलिए, नाम बढ़िया होने खातर माणस भी बढ़िया होना चाहिए। हाँ? और थारा नाम देख ले, किसा कालू, किसा पीलू, किसा धुंधू, किसा ढूंढा, किसा खुंडा। ओ, चुप बैठ जा, तू तो घणा शर्म रहा करे, तन्ने रखा कोई पाली भी? मन्ने पाली लेण की के जरूरत है? अरे 6 किल्ला का मालिक सूं। हाँ? अरे अपने आप ने देख, तड़के तड़के काट दे घर के भूखे ने। अरे ओ! तम चुप हो जाओ। के डांगरां ढाला लड़न लाग रहे हो? शर्म नहीं आती तमने? मैडम जी, ये तो बोली बूझ सै। अरे नई नई मैडम आई है, क्या सोचेगी अपने बारे में? क्यों मैडम जी? तू घणे बीच में डिकड़े ना थोड़े। हम तो मैडम के मजाक कर रहे हैं। और बढ़िया सोचेगी हमारे बारे में। ओ भूंडे नासले से, मने बेरा गांव आले मजाकी होया करे। मैं बढ़िया ही सोचूंगी थारे बारे में। रहण दो जी, इसकी तो बात कती गलत सै। और आपके और मेरे में 2 साल का तो फर्क होगा। वो तो जी सारी है ना काम में लगा रहूं थी। या कर पैसा हो गया। अरे भाई, रहण दे, जब छोरी होता ना, तो इतने तो तेरे दो चार बालक हो ले, मैडम जोड़ जोड़, समझा? सारे, बैठ उड़ै, बैठ। तम सारे चुप हो जाओ, एक मिनट में कुत्ते बिल्ली की ढाला लड़ो हो। अगर जै इब कोए सा भी लड़ा ना, तो मुर्गा बना दूंगी। मैडम जी, क्यूं चाला पाड़ो सो? घरां तै हम कोई डरे ना सां। के भाई? अरे काम में कोई डे, ध्यान तै सुन लिया करो। अर मैडम जी, जै आड़ै भी कोई डे कर दिए, तो म्हारी कती मार आ जाएगी। ठीक तो है मैडम, इसतै तो अच्छा पढ़ण के टाल मैडम। अरे जब मन्नै बोलण का मौका तो द्यो, ना तो मन्नै पढ़ाण देते अर ना तो मन्नै बोलण का मौका देते। आपस में बांदरां की ढाला घुरखी घालो एक दूसरे नै। अरे भाई डटो, मैडम इतनी दूर तै आई है, बोलने का मौका तो दो। बात सुनो मैडम जी, आप पढ़ाओ। अरे क्यों तुम सब बोल ना, इनके मुंह में रेता गेर दो ठा के। सब हो जा सारे। मैडम जी, जय राम जी की। आप कौन? मैं लाला श्यामलाल। आप भी पढ़ने आए हो क्या? ना जी, मैं तो पढ़ण कोनी आया, मैं तो देखण आया था। देखण के आया है? मैं के आड़ै सर्कस चला रही हूँ अक जानवरां नै नचाऊं सूं? यो मैडम जी, ये आदमी जानवरां तै भी कम ना सै। थोड़ी और पाछै देखिए, उसी हरकत लाग जाएंगे करने। अरे ओ लाला जी, देखिए कदे तेरे बेइज्जती करते हैं सारे दिन जानवर। अर फेर जांदी हाण दुर्योधन की तरियां केले के पत्ते ला के जावै आगे पाछे। अरे, भुंडा बोला, तेरे हलक में यूं डंडा छुड़ दूंगा। देखो जी, आप अगर पढ़ण आए हो ना, तो बैठ जाओ, ना तो जाओ आड़ै तै। हाँ जी, मैं तो बैठ के पढ़ लूंगा। अरे न्यू कहा करें मैडम, ज्ञान जितना भी मिले ना, ले लेना चाहिए। जितना ज्ञान की जरूरत हो ना जी, उतना ही लेना चाहिए जी। हाँ, उतना ही लूंगा, जितना देगी। क्या? ज्ञान है। लाला जी, और कितना ज्ञान लेवैगा तू? तेरा ज्ञान तो तरै है। 1 मिनट में 2 रुपये के 50 रुपये बना दिया तू, और क्या माणसां का जी काढ़ेगा? अपनी जुबान बंद राख, नंगड़ किते के, हैं? कच्ची मन्नै दो के पांच बना लिए, हैं? अरे कौन गला घोट के मार दिया मन्नै? बेसुरा किते का। मजाक कर रहा। लाला जी, यो जागे बात तो ठीक कह सै। आप 10 के 12 रुपये लेखे पाओ सो, आपकी उधार तो पूरी ना होती। अरे ओ बेशरम, क्यों शरीफ आदमी का इल्जाम लाओ सो? हे भगवान, हे ईश्वर, हे ठा ले मन्नै, मन्नै बुला ले अपने। फिर इसमें इसका के दोष? दोष तो थारा है। पहले तो उधार लिया क्यूकर करो, अर लियो तो हिसाब राख्या करो। मैडम जी, यो सारा रोला पढ़ाई का सै। जे हमनै इतनी पढ़ाई आवै, तो जब तै का बही खाता देखां हम, ये जो कुछ लिख दे है, हमनै देणा पड़ै सै। गाम राम में बेइज्जती नहीं कर दे साहब में। बड़ी बावड़ी केड़ी, मैडम जी, ये तो मेरे ऊपर कलंक लावै सै। और आज मैं इस कलंक नै मिटा के रहूंगा, चाहे मन्नै अपनी जान क्यों ना देणी पड़े। और सारे गांव में देखो, देखो मैडम जी, दांत देखो। लाला जी, फिर मेरे क्यों सर पर चढ़ण हो रहा है? मेरे को मेरे सामने लेके जाया करें, मन्नै के मतलब इनके हिसाब का? अरे मैडम जी, मैं न्यू कहूँ सूं, मान लो आप जिनसा सामान लेगे थे ना, हैं? ये देख, ये लिख राख्या सारा का सारा। ये आप न्यू बताओ कितने फालतू लिख राखे सैं मन्नै। सारा हिसाब है। ठीक सै, दिखा। हाँ। हिसाब जरा। देख, यू है ना यू जागा, जिसा चश्मे टांगण का हैंगर हो, यू तड़की दो बंडल माचिस ले गया था। एक बंडल माचिस 20 रुपये का, ते दो बंडल माचिस 40 रुपये के हो गए कि नहीं? हाँ, हो गए। हाँ, देखो कितने लिख रखे। हाँ, लिख तो ठीक रखे हैं। पूरे 40। हैं? हाँ। फिर, अरे मैडम जी, दूसरा हिसाब देखो। यो के करे लाला जी तू? इसके लाड़ी गलती हो जा करे। ये हिसाब सै जय भगवान का। देखो, घर ते सोड़ बांध काढ़ा, बेसुरा किते का। तड़की 5 किलो चीनी ले गया। तड़की तड़कू दाड़ में। 40 रुपये किलो, पाँच चौका 20, 200 रुपये की होगी। हाँ। हैं? हाँ। देखिए, मन्नै कोई 250 लिख राखे सै। एड़ी 200 रुपये तो लिख राखे सै। हैं? और मन्नै बदनाम कराए। इनकी माँ मर जाती रात के 12 बजे। लाला जी, थोड़ी ठंड पाओ। हाँ, आराम तै बोलूंगा। हाँ। सारा हिसाब बताऊंगा। तू ये तो एक मेरी प्यारी आई है स्कूल में। तो कानां में तो मत पाटो लाला जी। लाला जी, हिसाब तो ठीक सै। इब देख ले ना बेसुरा कितना है। लाग रे मेरे शरीफ आदमी की बैठा बैठा की बेइज्जती करूं। आज के बाद बिना पीसा लिया मेरी दुकान पर नी चढ़ जियो। थारी सबकी उधार बंद है, तो मैं जान से मार दूंगा, हैं? एक ना भी नहीं छोड़ूं और बेरा नहीं कैसे कर दूंगा, हैं? हैं? लाला जी, आप तो वो बुरा मान गए, हम तो आपकी गैल्यां मजाक कर रहे थे। अर म्हारे अच्छे लाला जी, I love you. लाला की जय। लाला की जय। लाला की जय। लाला की जय। अरे, उसके होते बताई सा मजाक भी करा करा है, हैं? जे मजाक मजाक में मेरे दिल बैठ गई, मैं मर गया, मेरा कुछ हो गया, तो बताइए फिर मैं क्या करूंगा, हैं? तम मन्नै बताओ, तम हिसाब किताब करण आ रहे हो अक तम पढ़ण आ रहे हो? मैडम जी, आप तो वो बुरा मान गए, म्हारा पढ़ण का हिसाब यो है, हम स्वाद ले ले पढ़्या करें। हाँ, हाँ, वो तो तम पढ़ लिए अर मन्नै पढ़ा लिए, मेरे कर दिया तमने सर में दर्द। अर मैं जाऊं घरां, अर कल फिर इसे टाइम पे आ जियो। अर यो पकड़ अपना बही खाता, अर मैं कराऊंगा अपना आज ट्रांसफार्मर। ट्रांसफार्मर नहीं होता वो, ट्रांसफर हो है। आपका इन्हें दिमाग खराब कर दिया। मेरी दुकान पै जियो, कोको कोला दे दिया सै। हे राम जी, कितना ज्यादा कर दिया। कती कुल्फी जमण नै होरी सै। मेरे जीसा का ख्याल कर ले, मेरे तै गर्मी में भी जाड्डा चढ़े सै। मैडम जी राम राम। के बात है? नाराज हो के जाण लाग रही? एड़ी मैं कुणसा तन्नै उधार देण तै नाटूं सूं। आजा। लाला जी, इसी बात ना है, मैं क्यों नाराज होऊं थी? आपने के मेरी भैंस की धार काढ़ ली? मैडम जी, मन्नै तो ऐसा ही लग गया अक बिना राम राम करे जाण लाग रही। लाला श्यामलाल इतना भुंडा भी ना सै। लाला जी, तन्नै भुंडा कौन बतावै सै? मन्नै तो थोड़ा तगाजा था जैते। अब कैसे थोड़ी, अब कैसे? मैडम जी, मन्नै एक बात बताओ, कित अगलान जाओ सो? हाँ? मेरा मतलब कित काम जाओ सो? मैं सरपंच के जाऊं थी, मन्नै काम था कोई। मैडम जी, थोड़े बैठे, मेरे तै बताओ काम है, हाँ? के पता मैं कर दूं। अरे तो नाम का सरपंच है, हाँ? नंगर कितना का? लाला जी, नंगर से तो मैं क्या करूं, मन्नै के उस पे भात भरवाणा सै? मैं तो न्यू मारे जाऊं थी कि दो चार मुनादी और करवा देगा, आदमी कम आवै सै। मैडम जी, घणे आदमी की के जरूरत सै? मेरे तै बता, मैं पाड़ूंगा तेरा पूरा। क्या मतलब? मतलब मैडम, मैं एकला ही बहुत हूँ। और मैं जिसनै कह दूंगा ना, वो आओगा भाज्या भाज्या। अरे भी मैडम जी, इस गांव के आदमी इतने बढ़िया ना सै, जितने थोड़े हो ना, उतने बढ़िया। वो तो मन्नै देख लिया है, जिब्बे तो कोई मास्टर यहाँ टिकता नहीं। अरे, के बताऊं मैडम, दो चार दिन पहले भी आई थी एक मैडम। अच्छा। हाँ, गांव क्यां के भुंडे करतां नै देख के भाज गई। अच्छा। मास्टरनी जी, राम राम। राम राम। अरे, तन्नै ओड बड़ा माणस नहीं दिख्या? हाँ? हैं? अपनी बुआ तै दे राम राम। अरे, मेरे तै राम राम करण के तेरी माँ आवेगी। तू नहीं करदा बरदा, 70 बै राम राम करे था। हैं? अरे, बे, इस अपनी बुआ नै देख के सारी भूल गया। फिर लाला जी थोड़ी थमास रखा करे। मैडम के बाद तेरा ही नंबर आव था, पर तू पहले ही बोल पड़या। मैडम जी, क्यों जाड्डे मरण लाग रहे सो? घरां बैठे आराम ना करो थे, बुढ़िया नै दो दिन पाछे पढ़ा लियो है। फिर आप क्यों घर से निकला करो? और तेरे जिसे नै देख के तो सूरज भी लुक जाया करे, पॉलिश के पेड़। मैडम जी, आप कति सही कहो सो। हाँ? इसकी तो शकल भी इसी है, अरे अकल भी इसी है। डेढ़ के जने। लाला जी, के मतलब सै आपका? सीधे सीधे कहो, के बात सै? अरे, रहण दे, रहण दे। अरे, जब मन्नै मतलब बता दिया ना, तू बुरा मान जाएगा। रहण दे लाला जी, इसकी शक्ल के बारे में मेरे आगे कुछ ना कहिए। ई ढाल के अकाली मानस कुछ भी कर सके। मास्टरनी, न्यू ना कहो, मैं शकल का बेशक भूंडा हूँ, आदमी हीरा हूँ, हीरा। लाला जी, एक काम करो, इस हीरे ने किसे सुनार के धोरे ले जो तरासन खातर, अर मैं चाली। अरे ओ भूतड़ी के, अरे के तू इसी तिसी करावै ना था, हैं? दो घड़ी शांति तै बतलाण भी नहीं दिया। बोले, के लेगा? लाला जी, मैं तो सामान लेण आया था, इब कोना ल्यूं, मैं तो किते और खाता चालू कर ल्यूंगा अपना। अरे, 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 मेरे भाई, ना, ना। मेरी बात का बुरा नहीं मान्या करते। अरे भाई, भाई तो आपस में मजाक कर लिया करै। आजा, आजा, जो मांगेगा वो दूंगा। चल भीतर दूंगा। भाई, तेरा काम हो लिया। इब के तन्नै मोलड़ कती दुखी नहीं करेगा। प्रधान जी, इसा है, वो पहले भी तेरा नुकसान करके जा रहा हमरा, अर जै इब के नै किमे ना कर दिया तो सीधा थाने में पावैगा। फेर कह दिया तू भी न्यू कहंदा हांडै, गाम की बेइज्जती करा दी। अरे भाई, छोटी छोटी बातां पे थाना तहसील नहीं जाया करदे, अर ये थाने तहसील आले तो लूट के खा जावेंगे दोनुआं नै। सरपंच साहब, मैं कती राजी नहीं हूँ थाने तहसील जाण नै, पर जब वो ए ना मानता, मैं क्या करूँ? अरे सरपंच। हाँ भाई। कुछ ग्रांट ग्रूंट आई है कि ना आई गाम में? अरे, 15 तारीख को शपथ ली थी, इब तो चार्ज भी ना मिल्या मेरे यार। अच्छा, चार्ज भी नहीं मिल लिया? ना। क्या हाल है सरपंच? अरे ओ सरपंच है यो गाम का, कोए जूते का खिंडियाणा है। दसरा तेरा बोलने का सूर है नहीं। सरपंच जी, प्रधान जी, कुछ तो ध्यान रख्या करे। भाई, पढ़े लिख्या में अर अनपढ़ां में यू ए तो फर्क होवै है। ठीक कह सै भाई, पहले तो कदे स्कूल में बड़्या ए ना, अर इब जा सै तो बकवाद मार के उल्टा आ जा सै। पढ़ण का भी नाम नहीं, दसरा तेरा। अरे ओ, रहण दे, घणा फालतू तो मत बोले। दो वक्ते के सीख गया, सबनै ज्ञान देण लग गया। दो दिन पहले तो मेरी गेला भैंसां चराया करता, देख्या ना किते का। अरे जब पहले चराया करदा मैं भैंसे, इब तो पढ़ लिख के धंधा कर रहा हूँ अपना। भाई, यो ठीक कहवै है, तू भी पढ़ लिख के अपना धंधा कर ले, हम तो तन्नै भी शाबाशी दे देंगे। सरपंच साहब, यो चाहे कुछ कर लो। अच्छा। जिसा पहला था ना, उसा ही रहेगा। बावली किते का। न्यू क्यूकर मान ल्यूं तेरी सारी बात? कल नै मैं इसकी जगह सरपंच बन गया, तो फिर भी न्यू बोलेगा तू मन्नै? अरे न्यू बोलूंगा। अर सरपंच बणे पाछे तू कौन सा लाट साहब लाग जाएगा? पाड़ ले पूंजड़। न्यू क्यूकर बोल रहा है तू रे? रूस र बोलिए, ना तो अपनी सड़क कान तळा होगा, ठीक है? सरपंच साहब कह के बोलेगा। अरे ओ, चाहे तू डीसी लाग जा, साहब तो फिर भी ना कहूँ, अर सरपंच तो बहुत दूर की बात सै। अरे ओ, तम आपस की लड़ाई में मेरी सरपंची क्यूं खोल ला रहे हो? मन्नै तो सरपंच बणे नै इब्बे महीना हुआ है। ठीक है सरपंच साहब, कदे आपका भी सामान खिंडा खिंडा हांडै है। हाँ, वही तो। के सरपंच साहब है, सारे गाम नै बणाया था, पसीने आ रहे तेरे, इतनी हाण में तीतर पाट के गेल आई गाम में। अरे काला पाछाले, तू न्यू बता, तू के काम आया था? अरे काम तो तन्नै बताया नहीं, आड़ै महाभारत और चालू करवा दी। अरे ओ सरपंच, दो गाळी दे ले, वे उठ जाएंगी, पर रंग के, और पाछे बारे में बात मत करिए, ना तो लाशें बिछा दूंगा, लाशें। बात सुण, बण रहा कातिया, तेरे पे ताश खेलदे नै पल्ली तो बिछदी नहीं, लाश बिछावैगा यो। अर अपना काम बता, नहीं दो चार और मारूंगा तेरे। सरपंच साहब, बतावै तो गा यो, पर थोड़ा प्रसाद लेके बतावैगा यो। अरे भाई, रहण दे, इतना ही भतेरा। सरपंच साहब, मैं ते न्यू कहूँ था, मन्नै राह में मास्टरनी फेटी थी अर वा आड़े आवै थी। मास्टरनी? कित सै मास्टरनी? कित सै? अरे फेर उसनै मैं फेट गया अर फेर वा न्यू बोली अक मैं तो स्कूल में जा सूं, उन सारां नै उड़ै बुला ल्याइए। ओ नास की टाटी, तन्नै तो नास कर दिया। राम करे तू रांडा ए मरियो। चलो रे, इब तो उड़ै चलना पड़ेगा। ये नुकसान करने आओ इन्हें तो। चलो, चलेंगे। अरे फिर मन्नै भी ले चलो, मैं किसी गेला जाऊंगा? हम चले जांदे। अपनी माँ के लो के नहीं चलिए। देख ले ताऊ, एक भी कमीन टाइम पे नहीं आ लिया। एक तू है आज्ञाकारी बच्चा। ओ सॉरी, सॉरी, ताऊ। अरे छोरी, या बात कह के तन्नै मैं 20 साल का कर दिया, या बात अपनी ताई आगे नहीं कह दे। ताऊ, इस बुढ़ापे में क्यों अपने हाथ पाँव तुड़वावै है? कोई सेक नै भी नहीं पावैगा, जिसा है ना उसा ही रह ले। ए बेटी, यो शरीर है, यो बूढ़ा होया है, यो दिल ताई जवान पड़्या है। अच्छा। राम, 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 राम। ओ ताऊ, तन्नै अपनी पोती की उम्र की छोरी गेला ये जवानी की बात करदी हाणा शर्म नहीं आई? हैं? ठीक कहो हो लाला जी, ये बात तो इसने मेरी ताई आगे भी ना करनी चाहिए। और यो मैडम आगे करे, छी छी, गंदा ताऊ। अरे कम ते कम उम्र का तो ख्याल कर लेंदा। कोई नहीं, मैं क्या? अरे ओ टटीरी नाखां आले, चुपचाप बैठा रह, ना यो लाला जी वाला डोगा तेरे नाखां में दूंगा। अरे मने दिखे ताऊ लाल हो लिया। अरे थोड़ी हाण में पागल भी हो जाएगा। हाँ? जड़े जगह मिला ना, उड़े जाके बैठ जा। के बात लाला जी, आपने भी शर्म कोना आंदी? कम से कम आप तो टाइम पे आ लिया करो। अरे मैडम, मैं तो बहुते पहले आ जांदा, पर के करूं? अच्छा। इसके सामान ने और इसकी उधार ने खा लिया, ना तो सामान लेवे और ना उधार का हिसाब कर। लाला जी, तेरा भी हिसाब ठीक होना चाहिए। तू लिखे किमे है, बतावे किमे है। ठीक को है, लाला जी का हिसाब किमे किमे पावे है, 2 की चीज 10 में दिवे है। अरे ओ बेसुड़े, मुंह संभाल के बात करिए, नंगर किते का, हाँ? हैं? कती 100 का बंदा देखा भी सा, 10 के 15 लिखा भला। लाला, सारी हाण का बेरा नहीं, पर न्यू है गाड़ी वाला घाट बात करदा हुआ तू घर, पक्का रास पड़्या तू। अरे ओ गिड़कानी के, तू भी थोबड़े ने संभाल के बोले। बता मन्ने तेरी गेली कद तो पास कर दी, हैं? लाग रहा शरीफ आदमी ने बदनाम कर दे। बस करो, इब बैठ लो। हिसाब किताब बाद में करिए, बैठो अपनी अपनी जगह पे। मैडम जी, बड़ी आराम ते है। अरे बेटे, बिना के धूमा न उठे, इस लाला में जरूर कुछ न कुछ गड़बड़ है। अरे ओ, ओ, ओ बुड्ढे ताऊ, गड़बड़ है तेरे दिमाग में से, हैं? के बात लाला जी, ये सारे एक सुर में बोलने लग रहे हैं, कुछ ना कुछ तो घपलाबाजी करते ही होंगे थम। मैडम जी, आप भी या बात कह के मेरा क्यों खून जलाओ सो? एक बात बताओ। हाँ। ओ है नो, देखो। हाँ। वो चश्मे वाला। हाँ, हाँ। मेरे पे 20 रुपये का बंडल उधारा ले गया। अच्छा। और नू नी बेरा कद देगा। और इसे से है ना, ये खानाबदोश तीन चार बंदे का जा रही है, इनका तो बेरा ही नहीं, देंगे कि ना देंगे। फिर लाला जी, इसमें मैं क्या करूं? अरे एक बात और सुन, मान ले मैं गरीब आड़ बाजार में सामान नगद लेण गया, और वो 10 वाला बंडल 12 का पाया, तै फिर यू भाई रोई का 12 रुपये में ले लेगा के बंडल है? मेरे तो नुकसान होया कि ना होया मैडम? होया, ठीक है। हैं? हैं? फिर लाला जी रोवे क्यों है? अरे। ठीक कह सै लाला जी, इस तरह तो तेरे धोरे नगद 1 रुपया भी ना आया। ठीक कह सै लाला जी, या बात तू। जै तने बंडल उधार दे दिया, तै मर गया, जै नहीं दिया, तै मर गया। हाँ? तेरा दोनों कानी मौत सै। मैडम, मैं जिबे तो रोऊं सूं, अर जै ना उधार दूं ना, तै मेरा भाईचारा खराब हो जा सै, मने तै मजबूरी में देना पड़े सै। लाला जी, बात तो तेरी मानता आली है। और या ही बात है इसी की मानसां आली, और तो डांगरां आली बात करे है यो। चुप करके पढ़ ले तू। अरे एक बात बताओ मैडम, कोई आदमी बाह के बाह चीज देगा, वो पागल कुत्ते ने पाल रखे सै, कुछ ना कुछ कमाना तो पड़ेगा। ठीक कहो तुम लाला जी। हाँ, मजा आता है। ठीक है, ठीक बात। ठीक है लाला जी। ठीक है लाला जी, या बात तेरी मान ली है, या बात तेरी मनसां आली है। आज पाछा माँ की सुतन कुछ नहीं कहूंगा। लाला जी, सुहांदा सुहांदा खाइए, कदी घणा ताता खा जावे। मेरी एक बात समझ में नहीं आती, सच बताओगे? हाँ मैडम, हाँ मैडम, बताओगे। मैं यहाँ पढ़न आ रही हूँ या पढ़ान आ रही हूँ? मैडम, वो तो आपके ऊपर सै, चाहे तो थोड़ा सा पढ़ लो, और जो थोड़ा सा हमने पढ़ा दो। बाबू, चोखा आड़े पै गया, नहीं तो खेत में जाना पड़े रे। के बात बेटा, इसा के काम हो गया था? साइन करवाने थे, साइन करवाने थे, खेत में ट्यूबवेल लुआण खातर लोन लेना था। ले ले भाई, मैं के नाटूं सूं, लिए ध्यान तै, कदे पाछे तो मुश्किल हो जावे। तू गुट्ठा लावेगा जब तमने लोन मिलेगा, नी कुण लोन देवेगा? गुट्ठा लाना है, बोरिंग लाण खातर लोन लेना है। के बात बाबू, किसी चर्चा हो रही है? अरे तेरे ब्याह की बतला रहे होंगे। भाई कुछ ना, यो सतीश ट्यूबवेल लाण की कहवै है। ओ, यो तो ठीक कहवै बाबू यो। आधी हाण पाणी आवै है नहर का, आधी हाण ना आंदा, बिरान माटी रहवै है। भाई, मेरे धोरै तो इतने पीसे है नी, अर यो गाम का ब्याज तो मार करेगा, यो तो एक साल में दुगना हो जाए है। लाला जी, बैठो ना। हाँ? बैठ गया भुंडा, हैं? शर्म आई, एक घंटा है खड़ा ना। अरे बरते, तू इसी बात करे, जमीन गहना धरे, अर कितने पीसे बढ़ते? अर रही बात भाईचारे आली, मैं थारे तै कदी नाट्या? हैं? रहण दे लाला जी, दो की जगह तू पाँच का ब्याज लावैगा, हमने कोन्या चाहंदा तेरा इसा पीसा, अपने ने धोरै राखिए। ल्याओ, ल्याओ, ये कागज मन्ने दिखाओ, मैं देखूंगा कौन सा बैंक की पद्धर लाग सके, कौन सा देश का है। अरे, ये तन्ने कौन पढ़ना, अंग्रेजी में है। तू डट्या रह, शांति रख दे, मैं आप बांच लूंगा, ऐसा तो पढ़न जाऊंगा। अरे, फूट भी ले, एक घंटा हो गया। शर्म नहीं आई रे तन्ने बात कर दिया ना? हैं? धोखेबाज, हैं? अरे, तू न्यू क्यूकर बोल्या? तुम दोनों क्यों हाथ लड़न लाग रहे हो? के बात होगी भाई? के बात होगी? न्यू क्यूकर की बात नहीं है। हाँ। यो लोन कोन्या लेंदा, यो धरती अपने नाम करावै है, काल नै बेचैगा यो। बाबू, वो कुएं आले दो किल्ले ना, उनने बेचने की तैयारी थी, उसके कागज है ये। यो म्हारा नाश करण पर लाग रहा है, जड़ काटण लाग रहा म्हारी। अरे ओ झूठे, ओ बेशरम, हैं? तू तो कहता ट्यूबवेल के कागज चाहिए। एक बात बरते, तेरी भी औलाद है ना, निकम्मी ऐसा है, बेरा नी के कहा का जम्मे थे तन्ने। मेरे नाम के दो किल्ले हैं, मैं तो बेचूंगा, के करेगा तू? ले, ये पाड़ ले ना पुंजड़ी। भाई, वा तो बात तेरी ठीक सै, तेरी जमीन, तू कुछ कर उसका। अरे फिर न्यू झूठ बोल के के बेचने की जरूरत थी? अरे तेरी कित तै होगी, इब्बे तो मैं जीऊँ सूं, जीऊँ, या मेरे नाम है, अर मैं किसे दूँ या ना दूँ, या तो शुक्र है भाई तन्ने पढ़ लिया, ना तो सारी ने बेच देंदा। तू तो कती रोड पे आ जांदा, रोड पे कटोरा लेके भीख मांगे बरते। भगवान का शुक्र मना, राम राम बजा कर दो ना, किसान से। हाँ। देख लिया बाबू, यू फायदा हुआ पढ़ाई का। अर वो तो लाला जी, म्हारे घर के ना दम ठा दिया पढ़ाई में, अर अफसर होंदा आज के दिन। अरे, अरे ओ बेशरम, अरे तन्ने अपने छोटे भाई गेला अर अपने इस बाप गेला धोखा करती हाण तन्ने शर्म नहीं आई रे, हैं? अरे इसका प्यार भी थमने इस पे दिया। अरे लाला जी, इसका मारा तो हमने यो आदम ठा दिया, आदम। अरे लाला जी, अनपढ़ हो गया मैं, जाए तो धोखा खा गया। अरे मैं जिबे तो कहूँ सूं, अक पढ़ना लिखना और अपने बच्चे का भविष्य बनाना बहुत जरूरी सै। पढ़ाई तो न्यू समझ ले आज के जमाने में जरूरी सै भाई। भाई, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर दे। कोई बात ना भाई, तेरा इब अक्कल लाग गई, भी बढ़िया है ले। देख्या, तेरा छोरा दो चार क्लास पढ़ रहा था, थारा घर उजड़न तै बच गया। मैं न्यू कहूँ, शिक्षा तै बहुत जरूरी सै, और शिक्षा ने तो भाई चाहे किसी उम्र में पूरी कर ल्यो, हैं? स्कूल खुले रहे गाम में प्रौढ़ शिक्षा के, ओड़े पढ़न चला जा कर। मेरे कानी क्यों आड़े बड़ा सा है, चला जा करना है, मुंडे माथे आले, हैं? अरे छोड़े, हैं? तू नहीं एक दल्ले का भी। फिर आइए तू मेरी दुकान पे, गोबर खान है। झूठ बोले, झूठे।